ये दे हमर करिया टूरा भाई, ये दे। तुमन का 12 बजे का है, एक का खाए ना, छेरी मन ला धना होइस। मैं वहाँ नीचे में सबके साथ में नाचूँ ना, तो ये में वाकई में चार चांद लगही। अउ अपन सेटिंग उटिंग ला धर के भी आहू, पैसा नहीं रही तब भाई हमर फोन पे कर। मैं दूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आप मन से माफी चाहत हूँ, हमर ब्लॉग वीडियो बहुत लेट हो गए। तो संगवारी हो, आज हमन आहन रायपुर भाटागांव, जेमा हमर अमलेश नागेश सर के गुइयां फिल्म के कुछ कार्यक्रम रखे गए, ओमा हमन सम्मिलित होए बर आहन संगवारी हो। तो वीडियो में बने रहो कंटिन्यू। और ये भैया ह मोला ना ड्यूटी टाइम से मोला उठा के किडनैप करके ला हे। और एकर ले मोर मैडम गारी दिही जाही, तो ये ह, अब ये सुनही गारी ला। बिल्कुल। अउ भैया ते संभाल लेबे, मोर मैडम गारी दिही त। मैं देखा तो काम वाला कपड़ा में मैं अलवा जलवा आ गया हूँ। तो वीडियो में बने रहो संगवारी, आप मन ला बहुत बेहतरीन बेहतरीन सुपर स्टार मन से आप मन ला मिलाबो। तो वीडियो में बने रहो कंटिन्यू। जैसे कि हमन पहुंच गए भवन में, और हमार भाई, हमार छत्तीसगढ़ के अमिताभ बच्चन, आप मन देख सकते हो, ऊपर से नीचे तक 6 फीट लंबा है भाई ह। तो अभी हमन भवन में पहुंचे के बाद आप मन ला अमलेश नागेश भाई से मुलाकात कराथन, गोठ बात कराथन। तो देखो आगे वीडियो में का का होथे। जैसे कि हमन स्टेज में पहुंच गए ना, हमर अमलेश भाई है यहाँ दे इंटरव्यू में अभी बिजी है। टीम पहुंच चुके हैं, तो आप मन के बहुत और अमलेश भाई है। आप मन यही रहा रहते हो। हमारे अमलेश भाई इंटरव्यू देत हे और ये स्टेज सजे हुए हैं और यहाँ पूरा पब्लिक मन आ चुके हैं और पूरा बैठ के एकदम मजा लेवत हे हमर भाई मन ह। ए जैसे भाई के एदे इंटरव्यू चलत हे और एदे भाई काका, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप जम्मो संगवारी मन ला। ओदे, ओदे। हाँ, एदे हमर करिया टूरा भाई, एदे झगड़ा होत हे। गिर गे हूँ, मैं ही गिर गे हूँ। एदे हमर भाई है, एदे हम अपन लाइफ में ना एदे सर्कस के फूल पाना चाहते हैं भाई है, सर्कस के फूल। क्या बोला तूने? सर्कस के फूल। हाँ। रेंगत रेंगत टुकुर टुकुर। अब आकाश भाई, का कहिहू गुइयां के बारे में? ये आ गया हमर नितेश कॉमेडियन भाई। संगवारी हो, आप मन तो जानते हो कि अभी हमर अमलेश भैया के नवा फिल्म आथे। अमलेश नागेश ला जानते हो? नहीं जाना हो? एक झन ना मुड़ी में जब बांधे रहिथे, साहू हरय, ओहू साहू, अमलेश नागेश साहू हरय। सेल्फी उल्फी ले? नहीं। अच्छा, व्हाट्सएप चलाता हो? अच्छा। डांस वांस कर लेते हो तो गाना में? गाना? आय? बुढ़वा रहिथे तेने मन तो जवान रहिथे कहिथे का? नहीं, अभी जवान है, अभी बचे हैं। तो का डांस कर देते बाबा, चला ना। गाना गाना, कौन सा गाना, कौन पसंद है? हाँ, नहीं बने से। गाओ ना बाबा, इसी का थोड़ा गाना। देखो, यहाँ दे खाए पिए के स्टार्ट हो गए हे। यहाँ दे पूरा, यहाँ दे डैनी भाई ह अभी एकदम दीदी मन सन फुल कॉमेडी वीडियो बनात हेवे। अउ नाश्ता में बने, का का बने हे? तो यहाँ दे खाए पिए के चालू हो गए हे, तो हमू मन अभी भूख मर रहा हन, हमू खाए पिए के चालू कर देबो संगवारी। अरे कहना क्या चाहते हो? तो डैनी भाई हमर बर लाही। मोर तरफ से एक रात। हैं? ठीक है, वो दफना देबे भैया। हाँ। वो वहाँ देख, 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 का कहते, पाँच झापड़ मोर तरफ से काट। बोला, ला तो जी। इसने मत कहिगा, हड्डी ढांचा तेकर मतलब कुछ भी कहिबे। स्टील बॉडी है। अभनपुर के चिरई गोल्लर के तरफ से 501 रुपया कहाथे। बोलो उसकी श्रद्धा भक्ति की जय, उसके कुटुंब परिवार की जय। तुमन का 12 बजे का है, एक का खाए ना, छेरी मन ला धना हो। हाँ। हमर कंपनी में जुड़िस हे, एकर बाद से एकर इनकम आना बहुत ज्यादा शुरू हो गए। तो बताओ कतका आना शुरू हो गए? मोर इनकम, मोर इनकम जी, वही जो जितने झिल्ली बनी के कमाथस ना, बस ओतके कन में छेरी चरा के कमाथस। कैसे जी? एतिया ना? अरे, ते जाबे तिहा कैसे करबे वो? तू बोले बर नहीं आया, अलवा जलवा ऐसे के। कैसे जी? बोला काकी, देखा था पूरा पाउडर बोहा गे भैया। Wall paint putty, JK wall paint putty. हाँ, तब एतिया का? का बोलत रहे? हाँ, तो का पूछत रहे, तेला पूछ। मैं ये बोलत रहे हूँ, कतका पैसा कमाथस तेला बताया करना जी, ताकि यहू मन सब झन बेचारा मन दे। वो देखो, वो यूट्यूब पर चलाही चैनल, एक ठन में 4 मिलियन है शॉर्ट चैनल में। हाँ। नहीं देखत हन हमन, है ना? आना जी। तो जोरदार ताली बजा दे संगी हो, अमलेश भैया भाई, भैरा का। कि आप मन यहाँ के एकदम चार चांद लगा देते एकर बर। और आप सबो झन तो जानते हो कि 8 दिसंबर के हमर फिल्म आथे। हेमा शुक्ला जी आगे। ओकर सेती हमन ऐसे आपो झन आशीर्वाद पाए बर यहाँ सकला रहे हैं। अब यहाँ तीन चार झन नाचत हन तो मोला बिल्कुल मजा नहीं आथे। मैं वहाँ नीचे में सबके साथ में नाचूँ ना, तो ये में वाकई में चार चांद लगही। कैसे भांचा? ओ, छोटे चुन्ना हो गए, चलो जल्दी करो। एक बार एक गाना इज्जत बोल दे। देख सकते हो आप मन, समापन के कार्यक्रम होने वाला है, तो अभी भाई मन एदे स्लोमो वीडियो बनात हे, नितेश भैया ह, और ओती नितेश भैया यहाँ के भाभी ह डांस करत हे। आप मन ला जूम करके दिखाबो, आप मन ला साउंड में समझ नहीं आत होही, ओकर लिए माफी चाहत हूँ संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला दिखाऊं पूरा गुइयां मुंह के प्रमोशन के जो भी कार्यक्रम रखे रहिस अमलेश भाई ह, ओकर बारे में आप मन ला दिखाऊं। और बाकी गुइयां पिक्चर के बारे में भाई बोलही अब। तो जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। तो गुइयां मूवी के आज मीटिंग रहिस, मीटअप रहिस हवय, बहुत सुंदर लगिस हवय। हमर पूरा कलाकार मन आए और बहुत झन मन नहीं आए, जेमन ला मैं बहुत मिस करत हूँ। तो आप मन जितना झन नहीं आए हो, ते मन ह पूरा फैमिली लेके गुइयां मूवी देखे बर 8 तारीख के, 8 दिसंबर के अपन अपन नजदीकी सिनेमा घर में पहुंचना है संगवारी हो। और अपन सेटिंग उटिंग ला धर के भी आओ। क्या बोला तूने? और अपन सेटिंग उटिंग ला धर के भी आओ। पैसा नहीं रही तो भाई हमर फोन पे कर। मैं दूँ। प्रभात टाकीज में पहुँचूँ, मैं वहीं पास रखो। टिकट लेके रखी है जम्मा, पूरा टिकट ले, फर्स्ट डे फर्स्ट शो पूरा बुक करने वाला है हमर भाई। वो मोर जिम्मेदारी, मोर जिम्मेदारी। सट्टा खेले है अभी। भले मैं झिल्ली बिनथों, लेकिन बहुत अमीर हूँ, लेकिन बैंक अकाउंट नहीं है मोर।